क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। छोड़ी हमरा चल गेनी करही न कौला बागे कर जा। छोड़ी हमरा चल गेनी करही न कौला बागे तया गे हमर सोनमा कर जा। पिया के मोबाइलवा स्टोरिया डाली गे जान तया गे हमर सोनमा। पिया के मोबाइलवा स्टोरिया डाली गे जान। जहिया से गेली करे जा छोड़ के नाई हारा बागे। जहिया से गेली करे जा छोड़ के नाई हारा बागे तया गे हमर सोनमा कर जा। पिया के मोबाइलवा स्टोरिया डाली गे जान तया गे हमर सोनमा। पिया के मोबाइलवा स्टोरिया डाली गे जान। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। का हम बतैया करे जाला गौना दिलावागे। पीरिन सलाला के लगौना दिलावागे तया गे हमर सोनमा करेला। पिया के मोबाइलवा स्टोरिया डाली गे जान तया गे हमर सोनमा। पिया के मोबाइलवा स्टोरिया डाली गे जान। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।